ध्यान नहीं देंदे भाई। कद का। के करै बाबू? अरे के करूँ सूं, सारा काम निबेड़ लिया। आड़ै तै तो खोल दे इसनै। खोल दे फिर। खाली हो जब तो ले जे रे इसनै। खाली ए करूँ था इसनै। दोनों ड्रम भर लिए अपणे? दोनों भर दिए। वो अगला पड़ा रहेगा, वो ठा लिया, उसका है, रलदू का। रलदू देगा कोनी, यो छोरा धोरै फोन कर दे रे। हाँ। ले जे रे आपां, संभलवा दे यार, कोनी। आपे कर लेगा वो। सुथरा काम निमट गया वो सारा, कोनी। एक यो टैंकर हो रहा है बस, यो ले जे रे तो अपणा। यो तो ठीक सै, ले जाएगा। एक तो हलवाई का हिसाब रह रहा है, अर एक टेंट आला का हिसाब रह रहा है। भाई गेल्यां बात करके ना, सांझ में तड़के में हिसाब कर आइयो। ठीक सै बाबू, भाई साई दिया था हलवाई नै, 20,000 तो हलवाई ती दे राखे हैं अर 7,000 रुपये टेंट आला ती दे आया था भाई। ठीक सै भाई, मेरा तो कहणा यो बणै था, जो ब्याह में किसे की उधार ना रह जे। ना बाबू, सारयां का हिसाब कर देंगे, तू चिंता क्यां तै करै भाई, रह, मैं रहा, बता तन्नै के चिंता है? ना चिंता मन्नै कुछ नहीं भाई। फिर? राम नै मौज कर दी। और? सुथरी बहू आगी, अच्छा धूमधाम तै ब्याह निमट गया, या ए चाहूँ था मैं, हाँ। बैठा बैठा अपणा आराम तै काचे काट, तन्नै कोई चिंता नहीं क्याहें की भी, ठीक सै? ना, अपणा आराम तै खाट पर बैठ के रोटी खा तू, हमें दोनों भाई आप देख लेंगे। इब वो तो ट्रैक्टर आला नै तू ले आओगा कि तू कह के आओगा उसनै, क्यूकर सै यो? ना, मैं ले आऊंगा नहीं, मैं छोड़ आऊंगा। कहो तो थाण की, करया था फोन, बोल्या घंटा क म्ह आऊं मैं। कब था वो, एक दिन का और किराया ला देगा। छोरी छापरी है बाबू, मिठाई मुठाई कितनी की बांधणी है? जाओ भाई, ये भी। 5-5 किलो का तो बांध दे दो, 5 किलो तै तो कम के बांधोगे? ना, 5 किलो तै तो कम के बांधांगे ले। हाँ। 5-5 किलो बांध दें, किमे 10-10 सूट कर दें, ठीक कोनी? हाँ, सारी मिक्स कर दियो। मिक्स कर दें। भी, हाँ, और के आपां नै के करणा राख के। और एक के बाणा था अपणे, लास्ट का आपां नै के कोनी? हाँ, ना, ना, ठीक सै। और ले मैं कह आऊँ ट्रैक्टर आला नै, और तू ना कह के ना मिठाई तुलवा दे। मैं तुलवाऊँ फिर। भाई होगा, भाई नै कह दिए, ठीक सै? आहो, ठीक सै। मैं कह आऊँ ट्रैक्टर आला नै, जो नहीं पा तो फिर मन्नै ही लेणा पड़ेगा, छोड़ के तो आणा पड़ेगा, वो किराया लगेगा। और साथ बेदू का भी ब्याह, तड़कै उड़ै भी ले जांदे होंगे इसनै। ले जाएंगे। एक टैंकर रहेगा। कड़े ले जाओ, ये नलकी नलकी दांव ला लियो। ठीक है। अरे बेबे, डांगरां का तो निमेट आई, न्यू क्यूकर बैठी है तू? बेबे, जी कोनी लाग रहा। हाँ, ये किसी बात करै है? जी कोनी लाग रहा? मैं भी तो तेरी बेबे हूँ। मन्नै मेरी मम्मी की याद आण लाग रही है, मैं क्या करूँ? देख, मेरी बात सुन, माँ की तो याद है नी, सब नै आया करै है। मन्नै भी आई थी जद मैं आई थी। फिर थम घर नै कोनी गए? घर नै मैं गई थी, इब ज्यूकर तन्नै हम फिटा ल्याए। और जी करेगा फिर जा आइए, हफ्ता 10 दिन पाछै फिर जा आइए। मैं तो काल ए जाऊंगी मेरी मम्मी धोरै। कोई बात नहीं, काल चली जाइए। अर न्यू माड़ा मन ना करै, नई नई आई है, जे तेरै किमे काम समझ में नहीं आंदा हो तो मेरे पै पूछ। Our new माड़ा मन करै किमे कोनी होया करदा। काम तो बेबे मैं सारा कर लूंगी, बस मन्नै घर नै जाणा म्हारै। बेबे, घर तो तेरा यो ही है, अर ओड़ै तो पैर कोनी पड़ै तेरी, उरै तो पड़ेगी। जी तो देख तन्नै लगाणा पड़ेगा। बेबे, न्यू तो मन्नै बेरा है कि जी उरै लगाणा पड़ेगा, पर के करूं, माँ बाप की याद आवै है, उसकै आगै तो मेरा भी बस ना चालता। बेबे, माँ बाप, सासू ससुर अर भाई बहन तेरे उरै हैं, पाछला नै भी याद करेगी नी तो अगला घर नहीं बसा करदा, किसे का भी कोनी बसा न्यू। अर बताऊं तन्नै, देख, अपणा सुसरा है, देवता बरगा आदमी है, क्यां की कमी पड़न देंदा नहीं है। तो देख, इब उननै तो छोड़ दे, उनकै धोरै तो तू इतना मोह राख, वारी सबेरी फोन कर लिया, राजी खुशी पूछ ली, गम में खुशी में चली गई। ठीक सै बेबे, तू कहवै है ना, मैं तो न्यू ए कर लूंगी। हाँ, और बताऊं, इब है नी, इसनै साड़ी नै खोल दे, क्यूं बंधी बैठी रहवै, और अपणा आराम तै रिलैक्स होके ना, और आराम कर। ना बेबे, मैं ठीक हूँ, साड़ी में कंफर्टेबल है। और देख, तन्नै एक बात बताऊं, किमे चीज की कमी पड़ै नी, तो अपणी बेबे नै टोक लिए कहीं भी, ठीक सै? ठीक है बेबे। हाँ, और माड़ा मन ना करै, खा पी कर आच्छी तकड़ी हो जाए। देख, पतली सी है, किमे तो मैं थी पतली सी। खाण नै तो मन्नै भूख ही ना लागती, के खाऊं? आस्ते आस्ते लागेगी, मन लगाओगी तो। इबे मन को ला री, बता। कोई ना, लगा लूंगी। हैं, अर के कहूँ थी मैं तन्नै, किमे काम समझ में नहीं आवै नी, मन्नै पूछ लिए, अर घणा हाथ नै काम इबे करण की जरूरत भी कोनी है। आस्ते आस्ते तू आड़ै रहोगी नी, तन्नै आप बेरा पड़ जाएगा, कड़ै काम के बणन लग रहा है, ठीक सै नी? ठीक है बेबे। हाँ, अर रोटी पाणी खा लिया था के? ना बेबे। बता, तो न्यू भूखी रहोगी नी, बता कड़ै तै बोहड़ेगी बेबे तू, अर क्यूकर तेरा जी लागेगा? फिर भूख ही ना लाग रही, मैं क्या करूं? अर कै एक दिन को लागेगी भूख, रुक जा, मैं बणा के लाऊं, अर तू नहा धोई कर ले इतने। ठीक है बेबे, बना लो, मैं हो जाऊंगी तैयार। ठीक सै, अर मैं बनाऊं हूँ और तू खड़ी हो ले इतने। राम राम चाचा। राम राम भाई, राम राम। ठीक सो? हाँ, ठीक सूं भाई, मैं तो जमा, अर तू तेरी सुणा। बस मैं भी ठीक ए ठाक, थारा आशीर्वाद रहा तो न्यूए ठीक रहांगे। ओ मालिक की मौज है भाई सब। और निबड़ गया ठीक ब्याह? जमा खूब निबड़ गया भाई। मामले भी पूरे कर लिए चाचा ब्याह में, कई दिन हो गए थे पार्टी शार्टी करे। और फिर ब्याह में ये तो हिसाब से है। सही कहो, मौका कद कद थ्यावै चाचा, क्यों? ना कद कद थ्यावै भाई। और सुणा दो। बड़का का हो सभी में, म्हारे बरगे तो भाई वो नूण आळा का हिसाब करना, नूण आळा का करना, फलाना तो नू करिए, म्हारे पे केस है। ठीक कहो। अरे फिर म्हारी तो उम्र है चाचा इब्बे। थारी तो उम्र सै भाई, या तो बात सही है भी तो। बाकी एक बात है, वो तो रिंकू का मामा नहीं, उन्नै कर दिया था कलेश, और बात करती थी घणी। एक आधा तो होया करे ब्याह में, लो थोड़ी बहुत ले लवा के ना, नहीं, वो एक्टिंग बाजी नहीं करेगा, नहीं, उसको सब सुनाइए कोन पड़े। देखो, खोया पटाखे नाचता था वो कल। हाँ। और तो एक आधा तो हो सै। मैं सही कह रहा हूँ। हाँ। अच्छा, मैं कहूँ था, हाँ, के? एक रिंकू तै होई थी बात मेरी। अच्छा। किमे कमी शमी रहगी, वो तो मैं लेके आया हूँ। कमी शमी? क्यां की कमी शमी? कमी शमी के चाचा, यो इतना खर्चा हो रहा, पीसा धेला की बात करूँ था मैं। अच्छा, पीसा धेला आली बात तो नू सै। हाँ। एक ये है नी यार, इसा बणा है, यो रोड सा, ये ठेले है नी, बस सांस ए नहीं लेण देंदे। सांस के चाचा, इब नू ला लो, घर के अंदर तो साधन हो रहा है। हाँ। हाँ, और पहले कच्ची कच्ची गाल होया करती नी, वे भी तो रोड़े पर के हो रहे हैं। पूरा भर भर के ल्यावां था, तो मिठाइयां में भी करकराट कर दिया इनने। ठीक सै, मसाला मिल गया चटपटा होण खातर। पीसा धेला आली तो के बात बताऊं तन्नै मैं। सारा काम ठीक चल गया। कह दिया था मन्नै तो रहते ही वो अंबर है, वो उनका थोड़ा बहुत हिसाब सा रह गया, वो खास बात कोनी बनी सी। न्यू है चाचा, बाहर किते उन्नड़ सुन्नड़ करोगे नी, ठीक कोनी। आपां एक परिवार के, अपणे ब्योंत सै, आपां क्यों किसे की वाह बात है लिबास रखां? ना, वा तो तेरी बात मैं मान गया, ले आपसरी में भाई भाई, घर भाई, भतीजे भाई, ये परिवार काम आओगा। और लो चाचा, तो ले तेरी है नी बात, जो छोरे गेल्या बात हो रही है नी। हाँ। तो ले दे जे, तक मैं नहीं, तक मैं कहेगा तो ठीक सै, नहीं तो सामने उल्टे पहुंचा दूंगा मैं तो हाँ, तन्नै। गिन के ल्याया था 40 एक। अच्छा। अरे। ना, ना, ठीक सै, तो तन्नै के फड़ा रखे हैं। हाँ, वो गिन के, बाकी कोई नहीं, हाथ में को काढ लियो। ना, वो मैं कर लूंगा बात है। हाँ। लेकिन मैं जरूरत सी लगेगी तो ठीक सै, नहीं मैं पहुंचा दूंगा उल्टे। हाँ, भाई, वही बात है, 10 मानते के बेरा कड़े जरूरत पड़ जाए। ना, ना, ठीक सै, बात तो तेरी। चाचा, मन्नै है एक बार सूरज होर के चाय कहना है। अच्छा। मैं फेर आऊंगा सांझा। चाह कोन पीवै के? चाचा, चाह पी रखी है, आप तो बतला लिए, वो बतेरा। जे उदन ताम ब्याह में इसे खाए होंगे, एक तो ना, ना, पूरे करेगा चाचा, कोई दिक्कत नहीं। और मैं फेर आऊंगा। अच्छा। और ना, ना, चल, ठीक सै भाई। या दाल भी खत्म होण हो रही है। सुणा है? रोटियां के करे? के करूँ थी, रोटियां की तैयारी करूँ थी। और वो प्रीति कित गई? प्रीति कित गई, जी को लग रहा उसका। पागल, आराम तो राख उसने, बड़ो चपड़े गंजी तो लग गएगा अभी। आराम ते रख रखी है, कुछ भी काम कोन करवांदी। अर मखा बेबे खा पी कर ल्या कर, जमा भूखी बैठी रहो है। काम क्या कोन करवांदी, काम तो करवा पागल है। आस्ते आस्ते सिखा उसने, सारा धरया ढक्या बता रही हो, धरया बे धोरै खड़ी कर लिया कर। देख, रोटी पाणी पे वो जी धोरै बिठा के ना अपना आराम आराम ते सिखा दे। सिखाया तो सारा दूंगी, दिन कितने कोई आई मैंने। पागल बालक सही बे, नई नई आई है, नू जी लाओगी, धोरै रखेगी, बोला बतलाओगी, राजी राजी दोनों बाण रहोगी नी, जी जी लगेगा उसका। जमा गल गल रखूंगी नी, अगली के मन में न्यू आओगी, बिया तो तन्ने जमा गल बहंदे रखे है, कोई अलगी छोड़ दूंगी, घर क्यां ते बात करेगी, कोई तेरे भाई ते बात करेगी, और धोरै रखी मैं शर्म सी करेगी नी तो उसका जी ए को लागे। तीसरा दिन वो सर कोई बैठ जाएगी, नहीं बेरा उतने। किमे कोन बैठदी, बिना 20 दिन में आप काम करण मेरे तो आगे चलेगी, वा काम में डट जे तू, बिना 20 दिन की बाट देख। शायद एक उम्र कली मैं नहीं, मेरा नहीं मैं कहूँ थी, मैं कहूँ थी, मखा बेबे तो नहीं खाया पिया कर। न्यू मुंह पे तो न्यू हंसी सी दिखावा है, बोली, "हाँ, खाऊंगी, बस भूख को लागदी।" अर मखा या बन्ने बुन्ने कोन बैठी के? बन्ने बुन्ने का के हो जाए तो तकड़ी। काम तो इसके सारे होए हैं, फिर वाहे बात सै, इतनी दूर तक आने जाने मुश्किल होए हैं। अर नया नया आदमी में मुश्किल जी लाग्या करे है। तन्ने बेरा मेरे गैल किसी की बनी थी, जिद मैं आई थी। तेरे गैल के बनी थी? तेरा तो आंधी लगा था जी। फिर वो तो मन्ने धक्का लाना पड़ा, मन्ने कौन था समझानिया मन्ने? क्या थे? क्या था की? मैं कौन था, मैं कौन समझा रहा था तन्ने? अच्छा, तू समझानिया, उस टाइम पे तो खुद ही बालक था। या बात तो ठीक कहो तू। बाबू ने मैं टेम ते ब्याह दिया। सही करया, टेम ते ब्याह दिया तो। नी हांडा करदा कुत्त्यां का लठ मारता लफंडरां गेल। लफंडरां गेल हांडा करदा? हाँ। क्या है? मैं बात पतीले में तो इब भी करान दे देख्या करदी। फिर यार, यार दोस्त तो घर आवेंगे। इसे से यार दोस्त आ करके गंजेड़ी सुल्फेड़ी सारे। एक भी कोन पिंदा, ठीक नहीं, बदनाम ना कर मेरे दोस्तां ने। मैं भी खुद ना पिंदा। इब सुधरा है तो, नहीं तेरी ऐसा ऐसा मने दिखण लग गए थे तेरे लक्षण, मखा है तो यो फिर घर के ना मैं करड़ी करी थी, बोला छोरी बिक जे। मामे कहा हाँ, मामे हाँ, फिर तेरे दुख सुख के साथी, घर क्यां का भरोसा आई थी मैं उरे। फिर इतना किमे दुख आड़े? इब तो ले कोनी दुख है, फिर? सर पर लठ बाजे तो आपे नहीं सुधरेगा। ओ, हाँ। लठ बाजे, तू मरवाओगे लठ। हाँ, अर नहीं वो बड़ना ही ब्याह गया, टेम तो उसका है बता। वो तो पढ़्या करदा पागल है, पढ़्या करदा, उसने करवाया कोनी ब्याह। हैं। उसने तो इब करवा, इब नौकरी लग जा, फार्म भर रखे हैं। तो वो तो लगेगा। लगेगा। वो उसका के तेरे जुकर आलतू फालतू कामां में दिमाग चल रहा है। उसका सुसरा की बहुत तकड़ी पहुंच है, जिदे तो उसने, उसका सुसरा आया नहीं देखण, उन्हें बताई नहीं भाई इतना पढ़ रहा है, कर रहा है कोर्स। जिदे तो रिश्ता करे नहीं, नौकरी लग गया बस करवाओ रो। फिर उसका सुसरा ने बोला कोई बात कोनी जी, पापा ने, भाई माफ कर दे, नौकरी नाकरी मैं आप लुआ दूंगा, बहुत तकड़ी पहुंच उसकी। पहुंच तो पावेगी यार। फिर दूसरी बात, जिस आदमी खुद करेगा कर्म, इसा तो अगला भी कर्मां टकरेगा। या तो कितनी मेहनत करया करदा, रोटी खाण ने भी टेम को लाग्या करदा इसने। पूरे 12-12 बजे ती, 12-12 बजे ती, 1-1 बजे ती पढ़्या करदा। अर गल खेत में जा करदा, तू तो मारे है मुच्छां का हाथ रे बैरन टिकर जे है। सुथरी को लग रही है मुझे। आदमी सुथरा लगण का मतलब कोना करदा, उसमें गुण भी होने चाहिए। ये भी मुच्छां का तेल लाए जगह, सर का तेल लाए जगह, काम नहीं करेगा। कौन टारगेट मेरे में गुण कोनी। एक काम कर ले, दिमाग तो खराब करे ना, तेरे गुण बताऊंगी, राव गुण बताऊंगी नहीं, इतना दिन लिकड़ा होगा। और यो दाल का फांका लिया, रोटी टिकड़े बन जाएंगे, सांझ ना आ जाओगे सारे चूल्हे पे। कितने के पड़ी, मत को दो। ले आऊंगी मैं। और उसने काम ले लिया कर ठीक से। ऐसा ऐसा आप ले लूंगी, या टेंशन मेरी। हाँ। के बात, नू क्यूकर बैठी है? कुछ ना। हैं? कुछ ना। के बात हुई, किसे ने किमे कहा है? ना, ना, मेरे ते कोई के कहा था। तो उदास सी लगे। मम्मी पापा की याद आवे है, उदास तो अपने आप ही होना। आई ना, दो दिन को नहीं आई, याद आवे है, दो दिन पाछे फिर ईब तो गए थे अपन। फिर क्या हो गया, याद तो आओगी उनकी। तो याद आओगी तो फोन कर लेंदी। करया था फोन, फिर मम्मी तो नू बोली कि उरे रहना पड़ेगा तने। फिर सही कह थी वा। क्यों रहना पड़ेगा? म्हारे घर ने कोन जाऊंगी मैं। यो किसका घर है? थारा कोनी? यो तो थारा है। म्हारा तो फिर आई क्यों? आप लेके आए। मैं के धक्का तो ले आया हूँ? हैं? तो और कौन ले आया? बावली बातां में किमे कोन धरया, आगी समझ में? काम कर। के काम करूं? काम कर, जो भी घर के सौ काम हो हैं, रोटी रे, पानी रे, कपड़े रे, लत्ते रे। काम सारा कर लूंगी। रोटी बना ली? हाँ। हाँ। फिर लिया ना घाल के। के बनाया है? हलवा बनाया है। हलवा मैं खाया भी करूँ। सब्जी क्या की बनाई है? आलू मटर। आलू मटर तो ठीक है। लिया फिर घाल के, और तो के करेगी? आहो ल्या दे, मैं तो कोन ल्या के देऊँ रोटी घाल के। वो तेरी माँ ल्या के दे, इतना धरूंगा एक आधा। अच्छा, माँ भी धमका देगी और आप भी डांटने लग जाओ, शाणे बहुत हो आप। फिर रोटी कोन ल्या के दिया, कौन सी बात, के सोच के कही तने? मैं तो मजाक करूँ थी आपके गेल। मजाक? कान तले लग गया ना, कई देर चै चै करेगी। चै चै क्यों लागी रहूंगी? मैं मजाक नहीं कर सकती आपके गेल। अरे कर सके है, तैं नहीं करेगी तो कौन करेगा? फिर क्या था, कहो थप्पड़ लागेगा। मैं कोन कर सकता। ओ, यो कोई मजाक कोनी हो, थप्पड़ वाला। बस अपना तो ऐसा ही मजाक हुआ। फिर मैं नू कहूँ थी, मेरे ते भी आईफोन ल्या दो ने। यो तो वन प्लस है, दिखे है मने। के करेगी आईफोन का? आईफोन का के करया करे, चलाऊंगी, रील बनाया करूंगी। और ये रील पढ़ ले अपना, पेपर आ रहे हैं सिर पे, 4 महीने सारे रह रहे हैं, फिर नू कहेगी, फिर रहेगी। कोन्या रहूं, इतना तो मने विश्वास है अपने आप पे। विश्वास, विश्वास में किमे कोनी हो, यो चांस इसा है, इसके बाद में फिर है ना, कई दिन पाछे आओगे फार्म, ये भी तो बराबर आगे फार्म, अरे हो जाएगा तो हो जाएगा। अच्छा, फिर आप मन्ने नू बताओ, मन्ने कोचिंग दिवा दोगे? कोचिंग का क्या करना तने, मैं पढ़ा दूंगा। कौन सा सब्जेक्ट कमजोर है तेरा? वो थोड़े जीके कमजोर है। कोई बात नहीं, जीके मैं करवा दूंगा। ओहो, मैं भूल गई, रोटी ला दूं आपने। हाँ, लिया, लिया, जल्दी लिया, मैं भी हाथ मुंह धो लूं। हाँ, पवन है? आ जाओ। के कर था? रोटी खाई है। चलो। आपने खा ली? हाँ, रोटी खा ली थी, पर मैं तो रोटी खाए के ना गेड़ा मारया। अच्छा, फिर चाय कहूँ के? ना, इबे तो कोनी। वो पीसे आला के मामला था, वो अंकित आया था। नू कहता भाई गैल बात हुई थी, पीसे की जरूरत सै। अमित है बाबू, वो जरूरत कोनी थी, वो नू बोला पीसे पड़े हैं तो हमने भाई खर्चा हो रहा है, किमे जरूरत हो तो मैं वहाँ बाबू ने पूछ लेंगे। फिर वो दे ही गया के? पीसे दे गया वो, नू बोला मेरी बात हुई थी भाई गैल। अरे वो बोला भाई नू कहता, बोला टेंट आले के इतने पीसे दे रखे, मैं तुम्हारे लिए वो है क्या, वो है साहब? टेंट के मैं 7000 रुपये तो दिया था। और 20,000 रुपये वो हलवाई आला के बस आई दे के आए ना जी, दिया थे। अच्छा। बाकी मैंने किमे कम ही होंगी, फिर काम चल रहा कोनी उसका, फिर पाछा और दे के आया हूँ। ना, फिर उन्होंने बोला चाचा ला किमे जरूरत पड़े तो राख लिए, नहीं तो चाचा बोला दे दिए, के बात होगी इसमें, तो बोला घर की बात है, मैं बात तो तेरी ठीक सै भाई। अपना घर का ही आदमी है, कोई बात नहीं, वो तो कही थी। हाँ। उन्होंने बोला मेरे कन पड़े हैं, और ये भाई जरूरत हो ना टाइम पर, इस तरह टाइम पर जरूरत होया करे, ब्याह में, शादी में, मकान में। आहो, आहो। ले फिर दे आइयो जिसने के का वो तो मैं दिया है, और जरूरत पड़ेगी तो वो कर लेंगे, दो चार दिन इन्हें आप कन रख लो। फिर ये भी है, मैं ले रखूं, अगर उन्हें दे दूं उल्टे भाई ने। दो दिन पाछे दे देंगे कि अपना कि वो है। नाले दो दिन पाछे दे दें, मैं दो चार दिन में नू है, ये छोरी छाबरी सारी निपट जा, रिश्तेदारी वाला सारा निपट जा। निमड़े गया, निमटना तो इब के रह रहा है? रह रहा रे बाबू, सुनार रह रहा इब्बी। सुनार की चिंता ना करो तामे, सुनार ते तो मन्ने फसल का नाम ले रखा है। ठीक है, फसल आओगी, मैं आप हिसाब कर आऊंगा। कोई बात नहीं, देने तो सही। वो देने हैं, फिर के बात होगी, मन्ने टेम दे रखा उसने ही तो। फसल 25 के दे दें, यो भी तो अपना घर का ही है। आ नू है बात है भाई, नया नया ब्याह होया है भाई, जिस तरह बहू को नहीं जाना आन की, घरां जाके आ तो फेटा ले भाई। कहे थी, वा तो इब्बी तो नू होया करे, नया नया हालात सा है। वो ना दो चार दिन पाछे शुरू शुरू में होया है करे आने जाने से। कदे तो नाटी जावे और मने बेरा नहीं पाटे। ना, नाटन कहेगी। मैं जान ना, दिन दिन में आजकल डटना तो हुंदा ही कोई नहीं। वो 40 किलोमीटर सारा ही गाड़ी लेके गया, सुबह गया, सांझ आए। वो कोई बात नहीं, जाया हूँ। और मेरा पेपर है ये 16 तारीख के आसपास का, एक दिन पहले जाना पड़ेगा मन्ने। पेपर है तो भाई पढ़ाई पे ध्यान जरूरी है। मेरा तो लाग ही रहा हूँ मैं तो दिन रात उससे सुनता हूँ। हाँ, उसकी तैयारी जरूरी है। ठीक सै, अभी तो कर ले तो पेपर वाला ही कर ले तो, और तो मैं ना, मैं एक बार तो खेत कन जाके आऊंगा। वो पानी की कही थी उससे, गेहूं में भी मेरे ख्याल में ऊपरले, जो ऊपरले किल्ले थे उनमें वो रह रहा होगा। फिर कही थी तो आपे ला लिया, तो पेपर वाला देख ले। ना, उसने एकला ने के तंग करूं था। चलो ठीक सै, ले फिर जाइए भाई। कोई बात नहीं, जाऊंगा। अरे सूरज है? रिंकू। के ज्ञान है? ठीक सै, सुना। बढ़िया है, के तोड़े है? राजा। और? बथुआ तोड़ू था। बथुआ की सब्जी बनाओगा? और बना लिया, कई दिन हो गए थे, खेत में आए थे। ना किधर जाया? मैं दुकान पर गया था। अच्छा, मैं तो तन्ने याद कर रहा था, तेरे धोरै आण हो रहा था, तो सही टाइम पे मिल गया भाई मन्ने। के बात है? बात के, जो अमित सै ना, हाँ, प्रॉपर्टी का काम करे अपना। हाँ, हाँ, हाँ। उस गैल जिक्र होया था, मैं अपना थोड़ी ही आंट सी रही, जमीन बेचनी थी मन्ने। जमीन बेचा है? हाँ, हाँ। के बात रही, के आंट लगी तेरे लगता है? वो जाकर इतने फिर एक कितनी की देवा? सारी ये देवा है की? भाई, अधवाड़े की दे देंगे, एक किल्ला के बोण खाण का राख लेंगे। भाई, तू डायरेक्ट बात ना करिए। अच्छा। मैं मेरे बाबू ने कहूंगा। ठीक सै? ठीक है। अमित की उस गैल अच्छी उठ बैठ सै। फिर बढ़िया है। को पीसे फालतू दुआ देगा तने। सही है, बीच में आदमी भी होना जरूरी है। बीच में आदमी होना जरूरी है, गारंटर भाई। जमीन का सौदा इसा हो है। अरे मन्ने तो नू भी कोनी बेरा ना भाई, अमित का व्यवहार किसा, पीसा बस समय कदे ले जाए काम हो। मैं कहने लग रहा था, मेरे पापा गैल उसकी अच्छी उठ बैठ सै। ठीक है। वकालतनामा करवा के सारा सौदा फिट करवा देगा तेरा, ठीक सै? ठीक है भाई। चक्कर में ना पड़िए, कल्ला ना, तू मैं कौन कदे तू मिल गया तो। हाँ। मेरा अपना आदमी है, तू तो मेरा भला है, सोचेगा। ठीक है। बढ़िया जमा। और बाकी मैं जिक्रा भी कर दूं हमारा अब्बू आगे। सही है, जो याद करे करिए कदे। इस तरह और किसी आगे जिक्रा ना करिए, जमीन बेचूं, कदे खाम हुई। बाकी तेरी आंट कढवा दें, चिंता ना करे। सही है, और किसी ठीक है। ठीक है, ठीक है बेरा। ठीक है। तोड़ ले बथुआ है। ठीक है भाई। 50 बार कह दी, इस दीवार का मरवा दे नी टीप, तो या झड़ै कोनी। लेव है तीसरा भी नहीं, इसका रेत बुरजे है। दीदी। हाँ। थम झाड़ू क्यों काढण लाग रहे हो? तो बेबे, मेरा के आंट लागे है? मन्ने दे दे, मैं काढ लूंगी। तू काढ ले। अच्छा, नू कुकर आई है तू एकदम तई? क्यूकर? और मखा, जब तो जमा ए को लिकड़्या करदी बाहर, अर आज फट दे झाड़ू ले लिया तने। तो इब काम तो करना पड़ेगा ने। वा बात तो तेरी ठीक सै। अर सही है, जे तो किमे मेरे सहारा लाओगी नी, तो यो घर का संभाल देगी, अर मैं डांगरां का संभाल लूंगी। सही रहोगा, यो ब्याह में जो कर्जा चढ़्या है नी, यो भी उतर जाएगा अपना। तो मैं भी न्यू ए कहूँ दीदी, देखो, डांगरां का तो मेरे ने करना ना आवे, अर ना मेरे बस की बात। हाँ। अर गोबर में मन्ने न्यू ए बांस आया करे। ए, ठीक सै, तो रही शहर की, अर म्हामें हां गामां के, बांस तो तने देख आवेगी, ना करेगी तो भी आओगी तने तो तीसरे घर में तै। अर फिर वाए बात सै, जो सा तेरे बस का है नी, वो कर लेगी, वो भी बहुत सै। हाँ, घर का सारा कर लूंगी, आप टेंशन ना लियो। घर का में मन्ने शिकायत ना दिए, ऐसा ऐसा न्यू है, माड़ी मोटी गलती हो जा करे है, बाकी रोटियां का, झाड़ू पोछा का इसा कर रही है, दो आदमी देखे न्यू कहवे भी इनका बडणी बहू ने कोनी था इतना ज्ञान, इतना इसने है। आप टेंशन ना लो, न्यू ए सुणन ने मिलेगी आपने। हाँ, अर न्यू बता, चाय पाणी पीओगी के? किसी बावली बात करण लाग रहे हो, मैंने सारा काम कर रख्या है रसोई का, जाके देखो एक बार। ए, तने काम तो कर रख्या है, मैं न्यू सोचूं थी झाड़ू मार के ना, पोछा तू मार ले रे, मैं तने कहणे आली थी, अर मैं चा पी लूं, चा का जी करे था मेरा आज। कोई ना, 2 मिनट बैठो थम, अर फिर बनाऊं मैं चा। एक काम कर ले ना तू। के? झाड़ू तो मैं ही कर लूंगी, तो खड़ी खड़ी का काम सै, दो कप चाय बना ले आपने। तो 2 ही मिनट लागे झाड़ू काढदे ना। ठीक सै बेबे, तने जुकर ठीक लागे नी, तेरे हिसाब तै नुए कर ले, तेरी ए सरकार सै इब तो। बेबे, किसी बात करण लाग रही है, सरकार मेरी एकली की थोड़ी है, अपनी दोनों की तो है। ठीक सै बेबे, सरकार तो दोनुआं की है अर दोनुआं की रहोगी। बताऊं, ये मेरी है नी आदत घणी चिंता तो न्यू खत्म होगी। क्यूकर? जुकर तू आई है नी। हाँ। ई मैं म्हारे घरां जा सकूं 2-4 दिन की। अर नी पहला मेरे न्यू होया करती, बिक तो जांदी, अर घरां जाए पाछे मेरा जी उरे पड़्या रहंदा, अक ये पो के खां भी ये अर नहीं। अच्छा बेबे। हाँ। फिर घरां तो मैं ना जाण दियो आपने। क्यों बेबे? क्योंकि मैं भी कोन्या गई करने, अर मैं तो आपके सहारे जी लागे है, न्यू एकली का जी ना लागेगा उरे। ए, न्यू एकली कोन रहना, 2-4 दिन जा आऊंगी मैं, अर 5-7 दिन तू जा आइए ले, नई नई है तो फालतू दिन रह आइए थोड़े से, ठीक है? ना, मैं तो इब घर ने जाऊं ए कोन्या। तो अच्छा भूत लागी मेरा, ना मन्ने हालण देंदी, ना भालदी, बता। कोन्या जाण दूं तो बेबे कोन्या मेरी तू। अर कोई बात कोनी, ठीक सै यो कर ले, अर मैं भी कर लूं किमे, अर डांगरां ने संभाल के आऊंगी, मन्ने लाग जे के बराबर 1 घंटा भी। आप बैठो, चाह की कहो थे ना, मैं झाड़ू मार दूं, फिर चाह बना के लाऊं। बना लीजिए। क्या झूठ रहा बुढ़ड़ा? बाबू। हाँ भाई। के कर रहा है? अरे के करूँ हूँ यार, नलकी कड़े सेट होगी, गर्मी आएगी, चलानी पड़्या करेंगे ये। या सेट कोनी हो बाबू। और? या पाणी की सै, फालतू पाणी कोनी आया करदा। अच्छा। हाँ, इसमें या दे बाल्टी धरी इसमें, यार इसमें कर देंगे फिट। अच्छा, आड़े ला दोगे। और? मैं न्यू कहूं कड़े छोड़नी पड़ेगी, हाँ भाई। कड़े के, भरी अपना खंडा दिया ले। अच्छा, अच्छा, अच्छा। बाबू, मेरी बात सुन। हैं? वो अपनो सूरज कोनी के? हैं। जमीन बेचा हो। अच्छा रे। हाँ। फिर आपने के फायदा है? अपना मीत गेल तो सही बोल चाल है। हाँ। और वो झपदे ही खरीद लेगा, एक बार मौका कहने की जरूरत है बस। फिर ले लेगा भी, अपन के करना है? नू कोनी, नी, बीच में आना अपन। अरे बीच में इन बातां में चोट लाग जा करे बीच की। किमें चोट को लगदी। और? अपना कमीशन बन जाएगा। अर मन्ने वो देव कोन, मेरा तन्ने बेरा है, मेरा उस गेल तकड़ा भाईचारा है। मन्ने तो कही थी उस ती, सूरज ती, मन्ने उस ती नू भी कही थी, मामा बाबू तो बिक जी। हैं। अर मामा बाबू आप करवा दिया सेटिंग। अर मैं और किसी का जिक्र ना करिए, अर जो और किसी का जिक्र कर दिया नहीं, फिर अपना घंटा नहीं बचना। अरे सेटिंग शूटिंग तो ठीक सै। हाँ। आज लगे इन लफड़िया में पड़े उड़े तो कोनी कदे भी। तन्ने किमे कोन करना, कहण तो लग रहा। तन्ने बस मिलवाने मिलवाने हैं दोनों। हाले, हैं? अमित ने कह दिए इनको भाई, इनको किल्टा बिकाऊ है इनको। अर नाम ना लिए एक बारी सूरज का, निकले सीधा ही ओड़ बिक जियो। इनको बस कमीशन देना हो, देख इनको दवाई दूंगा इनको। नहीं, तो व्यवहार सै। मिल्या को परसेंट सा बण्या करे इसमें। 1%, 1% हुआ है शायद। हाँ। हाँ, तो वो तो बात कर लेंगे, कोई दिक्कत कोनी, कितना बना है। बाकी भाई देख, मैं बात तो कर लूंगा। पहला मन्ने यो करवाड़ा कोनी, सौदा सादा उलझन वाला काम नहीं हो। करना कितना, किमें करना तो कोनी, करो तो गला पे। नहीं, करना मैंने कुछ कोनी, वो तो मैंने समझ गया, मैं सारे नहीं करवाए, प्रॉपर्टी वाले बेचनी है, लेनी है। मैं ऐसे भी तो ले दे करे इसे। बात तो तेरे लिए भी सही है, सुनार के ऊपर के ऊपर लिकड़ जाएंगे। ठीक हो बाबू, चोखा सारा लाग जाएगा। चलो बाबू, बैठांगे, एसी के चक्कर में तो क्या ना बढ़िया तो चलनी, आप चल लगी। हाले आजकल। आप तो कूलर नीचे ठीक सा। बैठ जे। फिर उस गेल बात कुआं करनी सै? बात तो मैं आप कर लूंगा उस गेल, पहले तेरे धोरै आओगा, मन्ने कही थी उसने। अच्छा। मैं मेरे बाबू तो बतला लिए जाके ना। वो आओगा, और अपना नाम तो क्या ना लेवे एकदम, तो अमित ने दुआवांगे नू थोड़ा के बड़ा सीधा डायरेक्ट पहुंच जाए। ना, बात ना घुमा फिर के करूंगा मैं। इतना ज्ञान सूरज ने भी कोनी, वो भी नू से। और आ जा भाई, बैठ जा। अरे के बतलावां, हाँ, यो तो और नया ही जिक्र ले रहे थे। क्या कहा? अरे बात तो के सै, वो सूरज किल्टा बेचे है। तो अगला की जमीन बाबू, बेचो ना बेचो, अपने की दिक्कत है उसमें? दिक्कत क्यों थी? अपना तो फायदा है, अपना कमीशन बन जाएगा। हमें तो यही बतलावां थे भाई। बाबू, कमीशन कमीशन के चक्कर में कई बार चोट लग जाया करे। इसमें चोट लागण आली कौन सी बात सै भाई? उसने देणी सै एक बार बाबू। सारा देश कर रही है तो ले आ दे। अपन तो बीचे माड़ा अमित सही लेण ने तैयार सो, चाहे उस पे 5 किले ले ले, रुपये बतेरे उस पे। कोनी बाबू? मन्ने ठीक सी कोन लागे कि मैं बात, देखियो कदे बिना काम तो उलझ ना। पर ठीक तो मन्ने भी कोन लागे थी। हाँ। फिर यो नू कहे, बाबू चिंता की कोई बात कोनी। हैं? भाई, बीच में तो मैं भी आया। उसने फिर वही बात है, मेरा थोड़ा उसके गैल और व्यवहार है, मैं उसने कह कोन सकता यह बात। अर बाबू बडेरा, बाबू का उसने नू बेरा भाई, ले दे करे सै। अर कमीशन वाला आजकल चल ले रहा, तने बेरा है। कई बार है ना लालच। अरे लालच की तो बात सै, मैं क्या, मन्ने भी कह ली इसने, मखा भाई, मन्ने तो ये काम कदे करे ही कोनी। अर कदे नया उलझेड़ा ले आओ घरां। तो यो नू कहे, अगले ने देणी, उसने लेणी, अपने बीच में तो परसेंट बनेगा। अर लालच करे बिना काम कोन चाले भाई, ब्याह में कितने रुपये लागे हो, तारने भी तो सै, कोनी बाबू? लेणिया तैयार, देणिया तैयार। उसने नू बेरा देणी किस तै, उसने नू बेरा लेणी किस तै। अपन बीच में क्यों लेण लाग रहा है? कितने कितने रोल है? उसने कोनी बेरा इस बात का, सूरज ने कोनी बेरा, ना मन्ने उसती बताई। अरे बीच में एक गारंटर सा होया करे भाई, बीच में यो था, बीच प्रॉपर्टी डीलर आले ना फंस जा कड़े, उसमें कमीशन लेंगे, वो आप ले लेंगे, बात बराबर है, उनते भी तो देवेगा वो। तन्ने ठीक लगे वो? बा, मन्ने तो यो कहो इस हिसाब से तो मन्ने तो किमें गलत भी कोन लगदा। कोई ना, ले ले, हर्ज मर्ज होगी तो देखांगे, करे ही है तो भाई, के बात है, ये तो घर का ही सौदा है, तो करण लग रहा है भाई, चोट भी लगी तो खेवांगे। नहीं, मन्ने है ना, लगा है किते किते। अमित कानी तो खतरा लगदा कोनी, दे पीछे ही तो रोल कोनी भाई, इब धरती में रोल के होती, वो तो पैमाइश होगी यार, इतनी भाई, इसमें रोल कौन सी होगी? मन्ने तो नामे तो करवानी सै, कहीं करवाना उसमें, उसका नाम सही है ले। करवाए कागज तैयार करवा दे। रोल बेरा कित लगा है? मन्ने लगा भाई वो लेणी है और वो देणी है, उसने नू बेरा वो खरीदेगा और उसने नू बेरा वो बेचेगा। और पूरे बीच में अपन लेण लग रहे हैं ना, तो किते न किते है लालच। बाकी तो हम करण लाग रहे, ठीक से कर करा लियो। मैं लालच आप पाना भी सै। किमे कोनी, वो मन्ने कह रहा क्या सूरज ती हम बिक जी बड़ा मेरा बुधर मा। वो सांझ तक कमाने वाला तेरे तो रह जाएगा। बस ठीक सै रे भाई, घणा क्यों, देखी जागी किमे बनेगी, वा बन जाएगी भाई, उसने कह दिए सांझ ने मिल लेगा मेरे ते। उन्हाळा हलवाई वाला कर दिया भाई साहब। हाँ, हलवाई वाला कराया था उसके, मेरे ख्याल 13,300 रुपये तो उसके थे, और टेंट वाला के रह रहे थे, टेंट के 7,000 पहले दिए थे, और उसके 16,000 के आसपास थे, बाकी उसका कराया था। अपना सिर्फ वो रह गया सुनार, सुनार। उस तो बाबू ने कही राखी है, बोले, अरे वो सुनार वाला तो गया है लकड़ी। ओए तो पाड़ा लिकड़। ओए तो पाड़ा काढ़ां हमें। या बात हम पहले बाबू को दे, ऐसा सुनार वाला पाड़ा काढ़ां, ये दूसरा ब्याह और करना आ जा सिर पे। ये दूसरा किसका करेगा? हाँ, ये जब ये अपना भरने पड़ गए तो ये ब्याह भर का ही काम हो जाएगा यो। ऐसा कुछ नहीं होता। अरे मैं एक बार काम जाएगा हूँ तो हमें तू बता, बुला लिए बस, सांझ ने कर लिया बात, देखी जाए पाछे किमे होगा, होगा। ठीक सै। सूरज की साख है, मेरे से तो घाट वो है उसका। सही सै, अगला बेचे, अगला मजबूरी है भाई। अपना कमीशन बन जाएगा और के अपन नू सही नहीं किमे। उनके बालक बुलक सारे राजी हैं। किनके? घर के। कई बार पाछे आफत घेर दिया करे, या भाण थी आपका हिस्सा मांगे थी, बुआ थी आपका हिस्सा मांगे थी, ये पंगे पड़ जाया करे। वो अगला का मैटर अपना थोड़ी है। हाँ। वो अगले आप देखेंगे, अपना कोई चक्कर कोनी इसमें। और सूरज आण वाला आसान धड़का में आई जी, बाबू मैं कहे हाथ में घर बिक जी, अपना कमीशन बन जाए। वो बाबू वाली बात है, वो सुनार वाला पाड़ा लिकड़ जिया कोनी। वो तो देख लिए, ले सुनार वाला। ले मैं जाया हूँ फिर एक बार काम जाना अपना। वो चाय बोल, उसने चाय कह गया था। चाय पीवा? चाय पी लूँ रे, कई देर होगी, मैं तो हांडता ने। अमित भाई, वो पीसे देण खातर बुलाया था भाई तो। के चाचा, पीसे राख तो कोनी मन्ने जरूरत थी, बेहतर तो उस दिन भी कही थी। अरे तो फिर मैं उस दिन भी के कहूँ था, तो लेंदा कोनी बियर मेरे पे, ये फेर, इब से फेर बरते जाएंगे। चाचा, तेरे में अर मेरे में किमे फर्क सै? तेरे धोरे हैं पीसे, मेरे धोरे सै। अरे या बात तो तेरी मैं नहीं मैं राख तो कोनी, कोई बात नहीं। अर वो नू था, एक बात और था। हाँ। कि वो सूरज सै नी यार, एक किल्टा देवे सै। और ओ नू कहते बोले अमित ले सै। हाँ, चाली थी चाचा घरां बात। अर मैं सोच भी रहा हूँ, इब तो सै थोड़ा सा जुगाड़। हैं? Our new सोचूं, ये नू क्यां में लागेंगे उन्नड़ चुन्नड़ में। अर इसतै आच्छा नी कोई जमीनड़ी ही खरीद ल्यां, काम आवैगी। ले वा तो बात ठीक सै तेरी, वो जिकरा है नू था बोल्या भाई, वो सूरज भी नू कह, बात सी आई थी, बस चाचा जै बीच में नू कह दे नी, हाँ बे, तो बोल्या माड़ा और भी काम धाम हो जे। मखा यार मन्ने के करणा बीच में यार, तन्ने तो लेणी अर उसने बेचणी भाई। देख चाचा, मैं तो या बात कहूँ, जब तू बीच में आ जे नी, उस बरगी कोई बात ए कोनी। क्यों? तू भी परिवार का हो गया अपना ही। अच्छा, हाँ। उन्हें भी जाणो हो आप, ठीक सै, बीच का बंदा हो गया, दोनों का भरोसा का। अर चाचा, मैं जमा राजी हूँ, जै तू बीच में आंदा हो नी। देख, मन्ने तो वाए बात है चाचा, तन्ने बेरा है। कोई भी है, तेरी जगह कोए और आ जाएगा, कमीशन तो वो भी लेगा, हैं? अरे कमीशन आली तो कोई बात नहीं रे, कमीशन दे तो हमें नू करोगे, मान सम्मान लेता था तेरे ये बन गए। तो ठीक सै, नहीं भाई, आपसरी की बात सै कि कमीशन आओ था। चाचा, बात तो आप आली भी ठीक सै, लेकिन मैं नू सोचूं हूँ, कमीशन तो जाणा ही है, इसतै अच्छा अपणे घर की घर में ही रह जे। देख ल्यो भाई, जिस तरह थाम चाहो नी नू कर ल्यो भाई। चाचा, ये तो सै अपणे घर की बात। बाकी एक बात का नी गौर करिए, अक ओ परला बगड़ में तो रामफल भी सोच रहा है इस जमीन नै लेण की, अर कई लाग रहे हैं, क्यों रोड के सहारे की होगी, अर लेकिन या जमीन है नी, अपणा हाथ तै नी लिकड़नी चाहिए। भाई, जड़ै तईं मेरी पैर बसाओगे नी, इतना तो जाण कोनी दूं, ठीक है? अर बा फिर भी कोई न ऊपर हो के रातू रातू कोई खेल कर गया, तो बा फिर इलाज भी कैसे, बाकी जाओ कोनी जमीन, किते कोनी जाओ। हाँ, न्यू तो थारी दाब का है वो। हाँ। ना, ठीक सै चाचा, करवा दे यो काम। मेरा तो है नी, तन्ने जी राजी कर दिया नी, मेरे नू भीतर टुकड़ टुकड़ हो रही थी, वहाँ के बेरा बात बणेगी या कि नहीं बणेगी। नहीं, नहीं, बात बणन या तो कोई देख बड़ी बात कोनी। मन्ने कह दिया था, भाई ठीक सै भाई, बण जाएंगे सारे काम, सारे सौदे हो जाएंगे। और किते कोन जाओ, नू तो सुर सुर सी तो चल ही रही है। वो भी कहा था, बोला, वो भी फलाणा भी लेगा, धकड़ा भी लेगा, नू किते कोन जाओ, सूरज अपणा तो बाहर कोनी। ना, फिर ठीक सै। हाँ। अरे चाय ले आइए चाचा, अरे कितनी देर होगी? नू सै। चाय यार, मैं बताऊं के चाय पी पी, पी पी के ना जमानो भाई, सारा दिन के यार रहन दे, चाय तो कोन पींदे यार। चाचा, इब नू बताओ, चाय है और के पीवे? हाँ। ठीक है, ले चाचा, यो काम करवा दो। अर बैठो, मैं एक बार भीतर तै मेरा फोन काढ ल्याऊं, फोन बाजा था, कई देर होगी। अर चाय भी आवे, पी के जाइयो, हैं? या पढ़ाई है आपकी? रात नै वारी तक लाग रहा था। ओ, मन्ने जाणी बेरा ही कोनी। सुबह 4 बजे तो सोया हूँ। अच्छा जी, कितने झूठ बोलोगे? इसमें झूठ क्यों होती? कै बजे सोए थे? याद दिवाऊं? तै तो 9 बजे खर्राटे मारण लागी, तन्ने के बेरा? ओ, अच्छा, दोबारा उठ गए थे फिर आप, हैं? अच्छा। हाँ, मन्ने बेरा है, आप कितने पढ़ाकू हो। सारी हाण बैठे रहो न्यूए। वो तो टेस्ट में बेरा पड़ जा, रिजल्ट आवे दिन। यो के मतलब? मतलब के होता, नंबर अपने फुल हैं, टेंशन लेने की जरूरत कोनी। वो तो मन्ने बेरा है, आप बिना पढ़े भी नंबर पूरे आओगे आपके। और तो छोड़, टेंशन तो एक और आण वाली दिखा मन्ने। हैं? के? के बाबू व्यापारी पक्का है। के मतलब है? किस चीज का व्यापार करे बाबू इब? तो किसा व्यापार करे था? सूरज को जी अपने पड़ोस में। हाँ। वो लीला आया करे तेरे कने। हाँ, हाँ। उसका बब्बू, वो जमीन बेचे है, 1.5 किल्ला है उनका। तो उसमें तो किमें जमीन बेचता होगा। तो बाबू ने ले है बीच में। तो बाबू बीच में क्यों आवे है? तो कह दी होगी भाई, ले, थोड़ा कमीशन बन जा बीच में। बाबू ने नू कह दो, कमीशन के चक्कर में ना पड़े। मन्ने तो ले सारी कह ली, तो जे वो उल्टा पासा पड़ गया तो सुलटांगे। अरे फिर के सुलटोगे आप, मन्ने नू बताओ, जब 2.5, 3, 4 लाख के ऊपर आ जाएगा, जब के कर लोगे? घर ते लागणे भी। 2.5, 3 कोन, चोट तो लागेगी तो 10 तो ऊपर की लागेगी। सारी बेचे नू के वो? अगला तो सारी बेचेगा, थोड़ी बेचेगा, किमें भी बेचेगा। और चोट नहीं लागी तो 2-3 लाख रुपया आगे हो जाए। इतनी टूम बन रही ना, वो सुनार के रह रही, वो सारे ऊपर के ऊपर हो जाएगा। कदे अपने और लिकड़े, ध्यान राखियो इस चीज का, कदे सुनार अपने घर ने भी चक्करी काटे और वो लीला भी। नू इतने माड़े थोड़ी ना पावां, इतना तो जुगाड़ है, क्यों टेंशन ले? अच्छा, फिर वो कित गए, जेठ जी कित गए? तेरे बाबू को ले ले। अच्छा, मेरे बाबू थारी खातर थोड़ी कमावे है। थारी खातर, मेरे खातर नहीं कमावेगा तो और किस खातर कमावेगा? आपकी बेटी खातर कमावे है। हाँ, तो तै बेटी होगी। हाँ, तो मैं यही कहूँ, मेरी खातर कमावे है ना कि थारी खातर। हाँ, तो तेरी खातर कहण लाग रहा हूँ मैं, जरूरत पड़ेगी तो साध ही दिया करे, रिश्तेदारी नहीं। मैं तो ना साधूं, मैं तो ना। है कौन है? मैं तो नाटूं और की मेरे बाबू ते कि बाबू, रुपये ना दिए इन ते। तै दुश्मनी काढण आ रही है कि ब्याह की आ रही है? मजाक करूँ हूँ मैं तो, अपने ही काम आया करे ना। क्यों बुरी क्यों सोचे? अच्छा ही होगा कि मेरा दो पैसे अपना हाथ में आवे। ले बेबे, सारा ने खा ली है और आपे और रह रहे। मेरा तो देख, सच्ची बताऊं, कालजा लिकड़िया जाण लग रहा है, रोटी खा ले। खा लेंगे तो, इतनी क्यों तावळ कर रहे हो? तावळ की बात कोनी, तन्ने बेरा है के सवेरे लग गए थे 4 बजे उठ के हांडण, और 11 बज रहे हैं। फिर क्या हो गया? ए, होया किमे कोनी, कालजा लिकड़ रहा है, एक सवेरे चा की घूंट तो ली थी। फिर चाह कैसे थी, नाश्ता भी तो करवाया था। चल, वा तो ठीक सै, हजम हो ली। न्यू बता इब के रह रहा है, अपना रह रही है के बांडा सर की? रवे क्यों कोन थी? मैं बनाऊं और खाना ना बचे, इसा तो कदे हो ही नहीं सकता। जदे मन्ने तू रसोईया ला रख्या है, घाल ले अपना। लगा दूंगी तो रुक जाओ, मैं इबे ना खाती। अच्छा, क्या तो तेरा क्या हो गया? मैं तो उनकी बाट देखूं, मैं उन्हीं के साथ में खाऊंगी। ए बोली, भूखी मर जाएगी उनकी बाट में। घरां बड़दासा बड़ेगा, तन्ने बेरा है। कोए न्यू कह दे CSC वाले की साइट बंद होगी, कोए न्यू कह दे है मैं फलाना काम जा रहा हूँ, न्यू हांड जाओगा, आधी रात ना पड़ेगी। ए बेबे, चाहे किमे कहे जा, लेकिन मन्ने इतना बेरा है, मेरा आदमी रोटी खुआण खातर जरूर आओगा घर में। सै तो कसूती ढीठ तू। क्या तो हूँ ढीठ? इब कोन्या भाती एकली ने रोटी, उनके गेली खाण की आदत पड़ रही है। थोड़े दिन पहला तो तेरा जी को लगा करता घरां ए, भाजू भाजू करे थी घरां जाऊं और घरां जाऊं, और ईब तन्ने उस बिना रोटी कोन सरकदी। वाह बेबे। वो तो बेबे, इब के बताऊं, उनके सेती दिल की अटैचमेंट जुड़ गई। बेबे, तेरी अटैचमेंट तो रह जाएगी, और सही बात है, रहनी भी चाहिए। बाकी है नी, मेरा तो देख कालजा लिकड़ रहा है, और मैं तो खाऊं हूँ, आली सूकी दो रोटी समेत खा लूंगी। खा लो फिर, मैं नाटू थोड़ी हूँ आपने। तो नाटदी भी कोनी, राह भी कोनी भरदी मेरी माँ। ठीक सै, मन्ने काम कर लेण दो। काम करण दे। इसके भरोसे तो मैं भूखी रह जाऊंगी, बोली। वा म्हैंस तो भाई 1.5 लाख की होगी ना, इसते ज्यादा मन्ने कोनी लगदी वा। काका संजय। हाँ, आजे भाई, कौन सा है? आगे। हाँ, आजे। और के भाव थे यार इन म्हैसां के? तो ये भाव सै। बाकी खून देखा जाए म्हैंस में कितना सै, धोखे तो ठीक बताओ उसके तले। हाँ, अरे मैं ठीक है, एक बारी फेर करूंगा बात, एक बारी। ओ भाई, अरे हाँ, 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 ठीक है, कोई नहीं, करवा दे सौदे ही, कोई खास बात कोनी। हाँ, ठीक है। और काका सुना दे करे। अरे सूरज रे, ठीक सै भाई, सुनाए दे रे भाई। के सै ये कुआं म्हैंस की गां तला रखा, गां की म्हैंस तला यो ही रह सारे दिन भैंस, हैं? उलझा रहो है। और समस्या घणी, आदमी एक हो गया। अरे के है, बस मैं तो जीवन गला लग गोड़ी है सूरज। ठीक बात है। इब तेरे आली सुना दे, वो किस तरह चक्कर घूम रहा है, कतोड़ घूम रहा है। आया तो किमे काम था तेरे काका, किसा के जिक्रा तो करिए ना। जिक्रा ना करिए, काम आया है। के बात सै, बात बता सूरज है। अधवाड़ है, उसने वो दे दिया कि बालक बुलकां ने ब्याह देंगे। और रिंकू भाई मिल्या था, वो नू बोल्या, "भाई मेरा बाबू करवा दे काम, मैं इस तरह करवा करे, गां की म्हैंस तले, म्हैंस की गां तले।" फिर मन्ने तेरा विश्वास था कि भाई आदमी ठीक सै और अपना लेना देना भी है, भाई किते गलत हाथां में नहीं फंस जाऊं मैं। अरे या तो बात तेरी मान गया मैं, गां म्हैंस आली तो ठीक सै, ये फिर धरती धरती आले में कोनी कुआ काम पड़ा है भाई मेरा। अरे भाई जिक्र मेरे धोरै आ लिया। अच्छा। वो अमित भी नू कहता, बोला, "चाचा, ओ नू नू सूरज धरती दे सै अर मैं ले लूं, तू बीच में।" मैं नू कहूं था, "भाई, कदे बीच बचाला में मन्ने फंसा द्यो, तो तामने लेना देना करना जो कर ले।" नू अबे सूरज ठीक सै ले, तो कोई घणी गावड़ी गाय रो सै, पर मन्ने नू बता, मन्ने करना के सै? करना के है, अमित की साख सै नू बेरा। किसे में तो यार सही है, छोरे में के कमी सै, व्यवहार में कोई कमी नहीं। अरे भाई, ये पीसा पासा आली बात बता दूं, तो पीसा के तो मैं नू कह दूं, भाई, पीसा घाटा कोनी इस पे। पीसा घाटा तो कोनी, नीत का तो घाटा हो जाएगा आदमी पे। इसा लाग्या कोनी मन्नै, मन्नै तो बताऊं ब्याह में भी और नु कई बारी काम पड़ लिया। नु पीसा ही साथ का तन्नै बेरा है, बड़े बड़े के मन पाड़ दे, के बेरा के करवा दे। अभी तो पहले मरे पड़े हाँ। मरे के, मन्नै तो न्यू के काम कदे करोड़े कोनी, मन्नै तो जमा और भी घणी दिक्कत हो जाएगी। जै किमे दिक्कत होगी तो फांसी खाणी पड़ेगी। नु है भाई सूरज, देख तेरा काम लिकड़दा हो नी भाई, मैं कह दूंगा अमित नै, भाई कर करवा लियो थारा जो किमे बणदा हो। ठीक है, तू जिकरा कर उस धोरै। जिकरा नै तो जिकरा चल ही रहा है, सो मेरे धोरै बात हुई थी या तो। अच्छा। ठीक सै, मैं तो उन्नै नाटूं धरा, मैं तो हमें सीधा ही कर लियो। वो भी नु बोला ना चाचा, जो तू करवा दे तो यो काम हो जाए। हाँ, बीच में आदमी जरूर चाहिए। हाँ, तो भाई मैं नु बोला ले मैं करवा दूंगा भाई। ठीक, पर मिले तो उसनै कह दिए भाई, अभी तैयार हाँ, अपने नाम से कोर्ट में जाके नाम करवा देंगे। भाई, ठीक सै, फिर वो कहेगा नी, वो फिर तमे सोमवार नै कर लियो, तड़के तो एतवार सै। अब सोमवार नै आपके कागज कुगज लिखा पढ़ी। ठीक है। ठीक सै। अर वो कह पीसे देवा, बयाना बुन्ना जो भी दे के ना लेके ना, अर अगला टेम धर देगा अगला। ठीक बात है। ठीक सै। बयाना देना पड़ेगा। हाँ, शुरू में तो पीसे तो देवेगा, जिते बयाना देवेगा, भाई, मैं फलाने दिन इतने पीसे दे दूंगा, मेरे नाम कर दो। ठीक बात है। ठीक सै। ठीक बात। ठीक सै, ले सूरज। ठीक। चाय बनवा दूंगे? चाय तो काई पी के आया था, और किसे चाह भाव थे, रोटी पानी तो सब छूट रहा है, चिंता इतनी हो रही है, बस फंसे पड़े हैं जमाई। चिंता की बात नहीं। जो सुख दुख सै नी लागोड़े है शरीर के गैल। नू कोन लाग्या करदा भाई, दे सुख दुख न तो इतना सुख तो भी शुरू तो मैं के वो ढीला है यार। जमानो सारे काम सबके बालक सै, सबका जो जिस जो सा घर नहीं देखनी वो घर भला, जो सा गाम नहीं देखो गाम भला। ठीक सै, सुख दुख सबके लाग रहे हैं। तू क्यों घणे दिल पे ले रहा? दिल पे तो नू है, लेनी पड़े है, टेम ही कोई नहीं सूरज है, तो बेचिंता रहो। ठीक है का फिर? हाँ। चलूं फिर मैं। हाँ, ठीक सै। फिर मिलांगे, कद आऊं फिर मैं? अरे भाई, मैं कह दूंगा तेरे, तेरे फोन फान कर देंगे, बालक कर देंगे। अरे भाई, सोमवार की कर लियो बात। तोला ही करवाइए, ठीक है, लेट ना करिए। नहीं, सोमवार की कहने लग रहा मैं। घणी बाज री है। अरे सोमवार नहीं कहने लग रहा। ठीक है का फिर? हाँ, ठीक सै। चाचा, ले यो सूरज ने साइन कर दिए। अच्छा। हाँ। सारे कागज तैयार हो गए के? सारे तैयार हो गए। ले, देख। बयाना करवाया है के? हाँ, बयाना करवा दिया। अपना तो ये कुतरिये भी घणे हो गए। इनका के है? हैं? के मेरा कड़ा जाए तो। दोनों की दोनों रोटी गिरे हैं। बेचा करो जी किन? हैं? बेचा करोगे, पाले रहोगे? हाँ, ये तो नुए ला ले बस। लग गए। नहीं, नहीं यार। अच्छा, वो फिर इसमें ही कोयलिए करे वाक में पीछे पासे वाला कुकर के करया है? हाँ, सूरज? अबे देखो, बयाना कितना देगा इन्हें, 2 लाख की करेगी थी बयाने की। हाँ। बोले भाई सूरज, 2 लाख बयाना ले ले, बाकी 6 महीने पास दे दूंगा। इसमें 3.5 लिख रखा है, 1.5 पहले दे रखे साई का दर। हाँ, दे रखे। तो फिर दो और 1.5 तो मैंने पहले दे दिया था भाई। हाँ। हाँ, मैं महा दो तो ही कर दूंगा। हाँ। और फिर नु मैं 6 एक महीना में इसके, 6 महीना के बीच बीच में कर दूंगा पूरा। अच्छा, अच्छा। हाँ। कोई ना, दो। ये बर, हाँ, ये बोर। लो, मैं ले आया हूँ। ये लो, हाथा में को काट लो भाई, आप एक बार। अरे भाई। भाई, काढ़ा हाथा में को। नाप काढ़ो। तै काढ़ तन्ने, हम तो कम देवांगे, तै तेरे पूरे ले। मतलब, मैं भी गिनूंगा भाई। हाँ, गिन के ले तू। और के गिनने चाहिए भाई, सूरज, ये पीछे मामला ही है और। और है? ना, ठीक सही, जदे तो चाचा नु आपने बिठाया का, भाई ने बिठाया का। भाई नु हाक के भाई हाथ पल्ला जो है इसका दे दिया भाई। भाई, वे चुप रही, गिनती भूल जाऊंगा मैं। यो, इस साइड तो गिनती वाला है। बीच में वो बोल्या था, इससे ही और कई बार भटका ही हो। हाँ, यो तो मार ली टेम से जाया करते स्कूल में। हैं, यार, दन दिन ही थोड़ा डलम डला खेली जांदे, पढ़ते कोई नहीं। गिनती कड़ा सीखो थे फिर। हैं, और के, और ऐसा सिस्टम होंदा है, भला ये तो स्कूल वो कर के तकनीकी आएगी। भला स्कूलां तो जोड़ होंदे, और जोड़ में मारे जांदे वो कत्तल नु। ढुस आ गई। हो गए? 40, 40, 41, 89, 90। ये पूरे पाऊंगे, कोनी कम कोनी। पूरे सूरज ये तो ले, फिर भी ले काट लेने दे हाथा में को। ठीक है भाई, पूरे हैं। बस तो। ठीक है, छह, बाकी जो आपके भाई बच गए, ये कागज इसने दे दे भाई। बाकी ये थारी 16 जून की वो है, 16 जून में रजिस्ट्री करवाओगे? कोई नहीं। कोई नहीं, थोड़ा बहुत पहले। इतने पहले कर दूंगा मैं। पहले करेगा तो ठीक सै भाई, नहीं वाए बात है, अपनी है जब्त है। हाँ भाई, क्या है, जब्त करवाना। हाँ, ये कागज इसने दे दे भाई, चलो कोई नहीं। ओ टेम। ठीक है। ना भाई, तेरे कागज तो संभाल। भाई, बाकी समय तो समय है इन चीजां का। वो बात कोई नहीं, आपके मिल जाएंगे आप। और इसका भी आंट में ही बेची जाया करे जमीन, नहीं कौन बेच के राजी है? थोड़ा टाइम से दे दे, टाइम से इसका दिमाग फ्री हो जाएगा। ना, ना, कर दूंगा भाई, थोड़ा कर दूंगा। फिर चलो चाचा, मैं घर कानी। हाँ, ठीक है भाई, कर दियो भाई, 2 मिनट बतलावांगे। ठीक है भाई। ठीक है। हाँ, ठीक सै भाई। न्यू अब पीसे भाई सूरज संभाल के ले जाइए, पैसा का काम हो, पीसे पैसा ना। टेम्पो वाला बुला रख्या ही बे। बैठ के भी जावां सीधे घरां तारा का। कौन है? हाँ बेटा, नौकरी लाग्या पाछे भी तेरा हाड़ नै चला कोन रहा है? काम है, यो तो छुट्टी है, बता के करां ठाले बैठे। काम तो सै तेरे पे, एकला पे के होगा? काम तो उस आदमी का करे जो रेगुलर करे नी, उस पर तो हो जे। इब तो इस पर तार खांच देगा, बता। जितना होगा उतना तो खाडे खाडे तो मार के छोड़ दूंगा। हैं, एक जना नै और बुला लेंदा कह तो फिर। ये खाडे मार जाऊंगा मैं, रिंकू इसका मैं फिर भी पोल कढवा लेगा और तार कढवा लेगा। हाँ, इसमें है नी, तीन तार मार दियो। इब डांगर है नी, आवारा डांगर ज्यादा हो रहे हैं। तीन में चल जाएगा काम इसमें? और तीन तार मारे बस, कोई दिक्कत कोनी रे। न्यू रे तैयार हो जाए, ये अगले सीजन में लग जाएंगे सही अमरूद, बढ़िया लग। कोई भी कहने जमा ही ढीला कर दिया सीजन। है? ढीला कर दिया इसका सीजन इनने जमा ही। बस वो न्यू तो ले, जाडा कितना था, जाडा में तोड़ गया जाडा सारा सौदा। चलो कोई ना, फिर तो। वो तो कोई, बस वो तो एकला मैं तो, हैं? तनख्वाह आ रही है, किमे चाहिए तो बता दियो, पीसे थारला खाता में डालूं के नगद लेके दूं? और वो दो चार दुकान दुकान आला का तो सामान आवड़ा होगा, उनके दिया जो, किमे तो इन्हीं का सौदा था, खाद खूद इनमें किमे गेड़ा हुआ तो वो आया था, एक आधा स्प्रे मारा था इनके। अरे वो परचून वाले का हुआ भाई। तो मैं ले दूंगा नगद, अपना आप करिए ये, इसका के हिसाब। हाँ, तो संजय। सूरज है। के ज्ञान है? ओ, आज भाई, आज ठीक सै। और ठीक है? हाँ, ठीक सै भाई, ठीक भाई साहब, नमस्ते। नमस्ते भाई। कद आ गया? मन्ने 3 दिन हो गए। अच्छा। और तीसरा दिन। कौन सी जगह पे आजकल ड्यूटी आपकी? मेरी उरे है, अजमेर तो अपना पास है। के करण लाग रहे हो? किमे नी सूरज, बस एक तो तार खांचा थे। अच्छा, तो ठीक है। थोड़े पोल तीन चार वो काट देंगे। और अपनी सुनाओ, के नई ताजा? तो बता सूरज। नई ताजा के सुनाओ, पुरानी कौन समझ दी अपनी तो। के बात है? बात के, वो अमित था ने। हाँ। फोन मिला, फोन ने कोन ठांदा, 3 महीने टप लिए, 15 दिन का नाम लिया था, बता के करूं। और मन्ने तो शर्मा शर्मी में तेरे ते भी कोन कहने पाया मैं, क्यों भाईचारा खराब करे आपसरी में, थोड़ा डटे जा। अरे फिर वो उदन होया कोनी था हिसाब तेरा? मैं तो मारा गया काका। के वो जमीन वाले? वो जमीन वाले। अटके रहे बे। अटके, बाकी मन्ने तो विश्वास पर दे दिए और बाकी पीसे कोन दिए भाई साहब। और उस दिन थारा बयाना होया जित तो था मैं, उसके बाद में मैं चला गया ड्यूटी पे, मन्ने के बेरा था की करे। बेरा टुच्चा आदमी लिकड़ेगा। के कहे वो? कह के फोन नहीं कोन ठांदा मेरा तो, मैं तो कई बार मिला लिए, देख ये। जा तो तन्ने भाई अच्छी बात सुनाई भाई सूरज। है, मैं तो नफरा मेरा था। ये बात नहीं भाई साहब, मैं के झूठ बोलूं, दे रखे ना, ना, मैं क्या नहीं आपकी बताओ। जमीन दे रखे, न्यू के तेरी पीसे देने का हिसाब है, न्यू के फोन मिला रहे। दिखा ही कोनी मन्ने तो उस दिन का। ओहो, परेशानी बहुत हो रही है काका। हेलो। हेलो। हाँ भाई। हाँ, ले मेरी बात करा। ये बात। अमित है। हाँ, राम राम चाचा। हाँ, राम राम भाई। अरे भाई, यो मैं के सुणू हूँ, यो सूरज नू कह सै अक भाई पीसे कोन दिए अमित ने यार, ये तो तने पीसे देने का हिसाब था। चाचा, दे देंगे पीसे फिर, पीसे के इसके खा के मरूंगा मैं। नहीं, खा के तो कोनी मरदा, लेकिन तो यो न्यू कम आवाज हो रही है। हाँ। अच्छा, इसका भी, इनका भी बेरा पड़ता नहीं रे भाई। हैं? कान का लगा ले। हाँ। तो यार, यो फिर तू नू दे देने का के बात हो, यो तो जिस दिन साइन हो जाए, उस दिन देने हो है। रजिस्ट्री कद करवाई? रजिस्ट्री उस दिन करवा दी थी, 15 दिन पाछे बयाना देना। तू बाहर तो जा रहा है, ये हम गए थे। मैं कौन से कुआं में पड़ूं? अच्छा, फिर मन्ने को काम धाम तो लाग रहा हूँ, बाहर जा रहा हूँ, दे दूंगा मैं, के फोन करा है। बयाना छोड़, रजिस्ट्री करवा रखी अगला ने, रजिस्ट्री पाछे तो हमने नू कही थी, 15 दिन पाछे दे दूंगा। हाँ, वा पूछना। भाई, मन्ने नू बता दे, तू इब कै दिन आओगा? टेम का तो कोनी। कट गया भाई तो। मैं के करा काका, मरे गई तो मैं तो कौन सा दिन का खूंदा, घर के बालक बने खा हैं। लरे यो पटवारी का नंबर मिलाना से। के करा वो पटवारी का नंबर मिला के तू? अरे वो एक कूणा है, मनवा लेंगे मेरे यार। संजय रे। हैं? ओ संजय। अरे सूरज। संजय। नू कुकर बोल्या? बाबू तो लठ भी ले रहा है। बोल ले, के बोल रहा? अपने के लठ कोनी ले सड़ दी ही। हैं? क्यों मेरा नाश कर दिया तुमने? हैं? अरे के बात होगी? हमने किसा नाश करया भाई तेरा? क्यों तेरा बात भतीजा मेरी इज्जत कर गया, 6-6 महीने डटिया करे। तन्ने यो तो मैं किमें काम में सर ले रहा हूँ भाई, नू कोन्या रहे हो, ठीक है? हैं? तो आर पार की लड़ाई होगी। आर पार की लड़ाई होगी, तुम्हारे सर होएगा। हैं? छोड़ दे मन्ने। दान लेके आ जा, आ जा। पूरा मारा लठ लेके आ। मार दे नोट है। बोले रे, पैंट दे, मैं को करा इसी पर दिख रहा। मेरी बात सुन रे, जे इबकाल भी दारू पी के आ गया नी, तो तेरी टांगा ने काट लूंगा। गलती होगी बाबू, कौन के पैर पकड़ो थे? गलती होगी। आगे तो सुधार कर ले, वही बतेरा है। पैर पार पकड़ने की तो किमें जरूरत नहीं। ठीक से भी कर ले काम तेरा। जाओ तमे भी। मैं तो सारा काम करन लाग रही। एक फोन का बाबत लड़ाई होवे है। इब की बार तो हम लड़ाई करती पाइयो मैंने। जाओ कर लो काम तेरा, जाओ। फिर देखा। तेरे तो भी कर ले। फोन, फोन, ये फोन बगाने पड़ेंगे। फोन भी बगाने पड़ेंगे तो के लगे से बच जाएगा, हो जाएगा रोड। सुधर जाएगा, बालक से नुए कहते रहेगा जी तेरी गलती। घणा बड़ा कदम ठा लेंगे नहीं तो फिर बड़ा बवाल हो जाएगा। ना, घणा बड़ा तो ठाण का भी वो कोनी कि मेरा गए। नू जाग रहा है ये बालक से बहक जे, कोई बात कोनी। ठीक से। एक बात तो अपन छोड़ दी उसकी, वो पी किसके सेती है, किसने उससे प्याई है कि एकला पी के, वो बात बूझण की थी, नहीं तो ये आदत बाबू बुरी पड़गी ना, किसी का ऐसा धक्का चढ़ रहे हो, धक्का तो पेंदा हो। के किस्ती पूछा उठ पड़ेगा हमारा, मैं ही बात के बार बार तो इसके जिक्रा करांगे नी। ना, ना, ये तो ये पहला छोटा मुंह कर रहा था यो। मैं तो ये भी जिक्र कर दे, ये तो बात चाली। ये तो मैंने कहूँ, अपन बूझ लेनी थी उसी टाइम पे, तो किसके सेती बैठा, किसके सेती था? पूछ लेंगे, इब कल आने दे। अगर नहीं गलती होगी मेरा। हाँ, पूछ। नहीं हो तो, जब होगी तो फिर देखांगे। हाँ। क्यों टेंशन ले? लो, मैं भी नहा लूँ। और पसीना पसीना हो रहा। कर लो।